बाबा। ओ? एक बात मोड़ो कर। बात की? हाँ। का बात करी? ले तो मूं तने एक बात हंभळावूं। बहुत ही जूनी पुराणी। अरे। जको तो कान खोले ने होंभळजे। ठीक है? एक राजा हता। अरे। एक राजा हता, एक हेठ हता। हेठ और राजा रे वस में दोस्ती घणी। हाँ। ठीक है? राजा अठी अठी जाता, तो हेठ हाथे हाथे जाता। हाँ। राजा घोड़ा खिलावा जाता, तो हेठ ही हाथे हाथे जाता। ने राजा ने हेठ भाई परणोणा तो एक ही गोम में। अरे। जण गोम री रोणी लई, वण गोम री हेठोणी लई। हाँ। हमें एक टाबर राजा रे वियो, एक टाबर हेठो रे वियो। जो राजा रे टाबर रो नाम दीदो अटेलो कंवर, अने हेठो रे टाबर रो नाम दीदो बतके मास। अरे। ठीक है? हाँ। पण बतके मास रे ने अटेला कंवर रे, हाँ। हेठो रे ने राजा करती गहरी दोस्ती। अरे। हमें अटेलो कंवर ने बतके मास है जको भाई हाथे हाथे स्कूल जाता, भाई हाथे हाथे रमवा जाता, भाई अठी अठी जाता तो भाई भेळा भेळा ही जाता, बाटी खाता तो भाई भेळी खाता। अतरी गहरी दोस्ती हती भाई और वस में। अरे। राजा ने राणी विचार करता, हेठ ने हेठोणी विचार करता कि भाई वे हेठ एक दिन रावळा में आया, अरे। राजा ने केवा ढूका कि राजा साहब, आपोरे तो भाई री दोस्ती हती, पण आपोरे करती गहरी दोस्ती है थोरे कंवर रे, ने मारा सोकरा रे। मतलब अटेला कंवर रे, ने बतके मास रे वस में भाई री दोस्ती गहरी है। अरे। इयो करतो करतो भाई बतके मास ने अटेलो कंवर खासा खासा मोटा हुआ। हमें एक दिन है जको भाई हेठो रो छोकरो हतो बतके मास, वणने तो मेलियो परो देसावर। अने अटेलो कंवर है जको रियो घरे। अरे। एक दिन अटेलो कंवर है जको कठी बगीचा रे में रमवा वास्ते गियो। अने सात समुंदर पार ती आई, रथ रे में बे कोण आई? फूलवंती बाईसा। अरे। फूलवंती बाईसा है जको बठे रमवा आई। हाँ। आपरी काव केंद्र दासियों रे हाथे। हाँ। रथ में ती नीची उतरी। अने फूलवंती बाई है जको बठे रमवा ढूकी। अरे। रमवा ढूकी ने के अटेला कंवर री मीट पड़ी फूलवंती बाई माथे। हाँ। फूलवंती बाई माथे मीट पड़ी। क्योंकि बात पछे सात समुंदर पार ती आयोड़ी। अरे। पछे माथे है जी मीट नी ठहरे। अने है जको खासी जी बठे रमता देखी, धूड़ रे डुबलिया कने रमती थी। ओ है जको देखे ने पाड़े जावा ढूको। हाँ। के फूलवंती बाई अटेला कंवर ने देखियो, जको दाबा दीबा में दौड़ी। कोण कोण? के फूलवंती बाईसा, अने, हाँ। फूलवंती बाईसा री दासियों। हाँ। दाबा दीबा में दौड़न परी सड़ी, हाँ। रथ में। हाँ। जको फूलवंती बाईसा रे डावा पग री मोजड़ी है जको बगीचा में री। हाँ। हमें वे तो रथ तो परो उड़ियो आकाशा में। हाँ। वे तो गी परी पाछे सात समुंदर पार। हमें अटेला कंवर है जको बा मोजड़ी लेन आई घरे। मोजड़ी लेन घरे आया। घरे आवे ने हमें बैठो। आवे ने घोड़ा रे पैजाम में पास सपोना। अरे। खूबे रिया ऊंधो मोसो ढाळे। हमें रावळा रे में तो होड़ी बंधी। मारो कंवर गमाणो, मारो कंवर गमाणो। हमें राजा ने राणी, हाँ। होजे, होजे, होजे ने काया परा हुआ। आका गोम रा घर घर परा होजिया। हाँ। अंगे मोमाल जाइन परा होजिया। हैंग ठी होजिया। भाई अटेलो कंवर गियो तो गियो कठे? हाँ। आए, राणी खाणो पीणो परो सोड़ियो, राजा खाणो पीणो परो सोड़ियो, हेठ ने हेठोणी चिंता में पड़िया। हमें करे तो करे कऊं? हमें राणी है जको भाई 7 दिन हुआ। हाँ। राणी बापड़ी रोवे, भाई मारो कंवर गमाणो एका एक। आज 6-6, 7-7 दाड़ा हुआ, अरे। मारो कंवर घरे नी आयु। हमें कीकर करो? जरो राणी है जको तीन थाल बनाया। हाँ। एक होना रो, एक रूपा रो, एक सोदी रो। अरे। तीन ही थालों में अलग अलग भोजन बनाया। हमें राणी है जको लावे ने मेली है सौकी माथे। के जको भाई मारो कंवर वतावे, हाँ। वणो ने जको आ तीन ही थालों में ती मूं भोजन करवा दूं। जको राजा रे घरे वा झाड़ू लगावा वाली हती, हाँ। रावळो बोरवा वाली। अरे। बा एक दिन है जको बोरती, बोरती, बोरती गी परी घोड़ा रे पैजाम में। घोड़ा रे पैजाम में गी जे तो बाळे जे तो अटेलो कंवर तो वठे हूतो। हाँ। ए कंवरों, थे अठे हूता हो? हाँ। थोरे घर रा तो आज 6-6, 7-7 दाड़ा हुआ है। आए थोरे घरे तो होड़ी परी बांधी। थोरे घर रा बाटी नी खाता है। थोरे बहू है जको रोवे रोवे न आंधा परा हुआ है। हाँ। तो थे अठे कीकर हूता हो? तो कियो कि बोली बोली जा परी। न मने बतावे मती। अरे। मने परो बताइयो। हाथ ती परी बताइयो, तो हाथ बो बाड़ूं। हाँ, मुंडा री पर बताइयो, थारी जबान पे बाढूं। अरे। पग ती बताइयो तो पग पे बाढूं। हाँ। हमें वा बैर है जब पासी आई बापड़ी। अने कियो रे भाई, हटेलो कंवर तो यूं तो माने ही कोनी। हमें आई राणी पाड़े। ओ राणी सा के, हाँ? पहला तो विचार कीधु। कूं के नी कूं, कूं के नी कूं। अने कियो, हाँ। नी कियो तो राजा मने सजा दी। अन परो कियो तो कंवर मने सजा दी। अने कियो राणी ने मैं पोंतरावी ने कहणो ही पड़े। अरे। हमें वा बैर है जको आई राणी पाड़े। ओ राणी सा को कि मूं थारो कंवर तो पो बताऊं। हाँ। तो के हाँ, मने वसला थाल में ती भोजन करवा देता वो न। अरे। तो ए कली, तू मारो कंवर तो परे वतार दी वे, ए तीन थाला में ती भोजन कोनी ने, तीन थाल आप थने परा दूं। इयां को, तो के मूं इयां तो बताऊं कोनी। के तो मूं है जको धके धके काढूं झाड़ू, थे जको मारे लारे लारे आवजो। ठीक है? हाँ। जको मूं सीधा थाने वटे लेऊं। तो ठीक है भाई। अबे वणे गरियो हाथ में हारमणो, बोरती बोरती जाए धके धके। अने राणी हाले लारे लारे। राणी के अठी हावळ बोरियो कोनी, अठी हावळ बोरियो कोनी, अठी हावळ बोरियो कोनी। इयो करता करता दे घोड़ा रे पैजाम में। अरे। जाइन भाळियो राणी, जे तो कंवर तो वटे हूतो। ए कंवरों, थे अठे हूता हो? मैं थारे बाबूसा तो आज 6-6, 7-7 दाड़ा हुआ थाने होज रिया। कटे कटे नी होजिया। ते थे अठे क्यों हूता? तो के बहू, थे अठो जो परा, मारे होमी ने हरीको बा मेलजो। अरे। तो के ठीक है। अमे राणी आई पासी। पासी आवे ने राजा ने कियो कि कंवर तो आपरा वटे हूता है। अन जवाब नी दे रही है। तो के कहो के मारे होमी ने हरीको मेलजो। इयां को। जतरे हेठ वटे बैठा था। हेठे कियो के राजा साहब एक बात कूं। तो के को। अरे। तो के बतके मास ने हटेला कंवर रे वस में दोस्ती घणी। अरे। जको के देखो नी हटे, बतके मास ने घरे बोलावूं। जको के कहूं बात है। तो राजा साहब की भाई बोलावो घरे। बतके मास ने बोलायो घरे। घरे बोलावे ने भाई मेलियो वटे। अरे। हटेला कंवर पाड़े। हटेला कंवर पाड़े आयो बतके मास। आवे ने कियो, अरे हटेला का वियो? तो के कोई कोनी वियो। अरे काला कह तो खरा। के मोजड़ी बताई। के आ मारे सोईजी। आ थारे सोईजी। के हो। एड़ो होस कीधु। अण हारू थू अठे आवे ने हूतो। अरे। मने पहला परो कियो वे तो मूं पहला ही लावे ने पी दे। तो के कीकर? देख भाई, फूलवंती बाई आते तने परणावां तो परो। बीजो नटणो नी सोईजी। अरे। तो के नी नटूं। के बाळजी हटेला परो नटी। तो के नी नटूं। ठीक है, हालो, सात समुंदर पार जाणो पड़े। वटे रेवा फूलवंती बाई। अरे। बीजा देश में। इयां, हाँ, तो के हालो। हमें सड़िया बे घोड़ा रे माथे। अरे। बे घोड़ा लीधा रावळा मेती। सड़िया हटेलो कंवर, बतके मास, बे सड़िया घोड़ा माथे। हाँ। बे घोड़ा रे माथे सड़िया, घोड़ा खड़िया हमें जूना मारगी। हमें बरोबर दरिया रे हमें वस गया। हाँ। अन हटेलो कंवर तो पो नटियो। हाँ, के मूं तो नी आपूं के। के कियो? मैं तो ना दीधु तू, बतके मास कियो। हमें नटे कीकर? अब मूं लगाम पकड़ी बतके मास, अरे। अन घोड़ो तरायो बतके मास, ले गयो ठेठ बीजा देश में। अरे। हमें बीजा देश में गया, तो वटे तो भाई में कुण ओळखे आपणे? घणा हारा रावळा रा मोटा राजा रा बेटा वेती वटे कुण ओळखे? हाँ। पराया देश में। हमें ऐसो को बोलो बोलो गया। एक बूढ़ी माजिया रो घर हतो। माजिया रे घरे गया। हाँ। माजिया रे घरे गया, ओ माँ, के हाँ, आज की रात थो घरे रेवा दो। ए बाई, रलिया न खलिया मारे घर में कटे घालूं मूं? अरे। आय मारे घरे माल मोटियार छोकरी। तो भाई थाने मूं ओळखती नी, कोई पाळखती नी। तो थाने अठे कटे राखूं? के बतके मास है जो बे मोरो काढ दे नोकी खोळा में। ए दीकरा थे तो मारे भतीजा जेड़ा हो, आवो रा मेला पाड़े। अरे। बेड़ा या मैं लावन बाटिया बीजी खड़ाई। हमें आड़ोसना पाड़ोसना पूछे, हो माँ कुण आया थारे घरे? ए तो भाई मारे भतीजा आई गया। हाँ। इयो के हो। हमें यो करेन भाई बैठा। बतके मास कियो हटेला कंवर ने, के हटेला, हाँ, हमें बैठा तो पार पड़े कोनी। के तो हमें कोई न कोई करणो पड़ी। के कीकण करो? तो के हवार ना आ बेर है जको हेवरो गूंथे। हाँ। अन लेन जाए, था वाली लाडी री। अरे। जको का वण हेवरा रे जरिए से आपणे कोई करणो पड़े। हाँ। तो के ठीक है, हवार वेवा दे। हमें वा डोकरी हेवरो गूंथे। अन हटेला कंवर कियो बाळा, अरे वण बतके मास कियो, हटेला कंवर के हो, बाळ था लाडी री हेवरो गूंथे। इयो, हाँ। तो के हमें का टोगड़ियो खोलना, टोगड़ियो। अबे जातां खोलियो टोगड़ियो। ए भुआ, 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 थारे टोगड़ियो खुलियो। ए दीकरा बोदो, बोदो। बे पड़िया लाए जो टोगड़िया अंगुई धके परो दौड़ाई। हाँ। ए भुआ तो मने देखे भड़की से, मने पेंटा वाला देखे, मने पुटिया वाला देखे जो भड़की से। हाँ। तो के बेटा, मूं आप बद दऊं। अबे डोकरी तो गी टोगड़ियो बदवा। हाँ। फटाफट सीटी लगी। लगतां ई घाली बी हेवरा रे में। अमे बा डोकरी है जको हेवरो लेतो ही दे सीधी फूलवंती बाई रे मेल। अरे। फूलवंती बाई रे मेल, फूलवंती बाई रो नियम केड़ो के रोज डेली फूलां रे हेवरा में तोली दी। अमे वण दन है जको हेवरा मेलियो सेला रे में, अठे रा सेला में बेड़ाई फूलवंती बाई ने। अरे। अमे बाळे तो बा फूलवंती बाई तो ऊंसी नी आवे। आ ए डोकरी कियो, इयो कीकर विचार वी? आ का बात हुई? हाँ। रोज गूंतो एड़ो रो एड़ो हेवरो गूंतियो मैं, नी फूल कम नी ज्यादा। तो ये फूलवंती बाई ऊंसा क्यों नी आवता? डोकरी है जको डालको आप माथे मेलियो। हाँ। तो ये बा तो ऊंसी नी आवे। माजिया आप माथे सड़िया। तो ही ऊंसी नी आवे। हाँ। अमे हेवरो पलड़ियो। फूलवंती बाई बा सीटी निकालन पड़ी। पड़तो ही आ न डोकरी रा है जको लटिया खोलिया। खोलतो ही न छूटा कीधे सफा। माजिया ने कियो कि डोकरी मां घरे जाओ, जड़े बालमती गूंथजो। तो के ठीक है। अमे डोकरी आई घरे। घरे आई ने के जे तो बाल है धके आई उड़े। बाल धके आई उड़े न जरा हमें अटेलो कवर तो हजमे नी। बतके मास कियो अटेला कवर ने। अरे। अटेला कहो, कोई ठा पड़े? तो के ओहो। तो के ए अन्ने थावा, अरे कण माजिया बूंते न कणे मेली, के कणे, के थावाली लाड़ी। अरे कणे बा फूलवंती अतरी बंटी। तो के मारे तो नी पंडीजणो। बात भाई बंटी है तो माती ने मारे तो नी पंडीजणो। हाँ। अरे के नट मती, मैं ना दीदो तो नटवारो। अरे। आ के बाल खोलन मेली है, अन्नो मतलब है कि तने जाड़ी जंगिया मळवा आवारो कियो। ये का बात करे? के हो? तो के ठीक है। अबे बीजड़े दिन है जको बटे मंदिर खोड़ियो। अबे फूलवंती बाई आपरा रथ में बी अन वण खोड़िया मंदिर में है जको अटेला कवर ने मळवा आया। अरे। अटेला कवर ने मळवा आया। जको अटेलो कवर तो बतके मास बे ही कोनोड़ा आता। अगर कोई पर देखे तो के उपाय बतायोड़ो ही हतो। आन अठीने है जको वणीस गोम रो एक आदमी अमे फूलवंती बाई ने बटे देखिया मंदिर रे में। अरे। अने कियो रे ओपे राजा ने जाइन को, राजा ओपन इनाम दी। बाट मंदिर रो आडू ताळो पो दीदू। आडू ताळो देतो ही, अरे। तो दे राजा रे महल में। हाँ। राजा, राजा, राजा को, आपरी फूलवंती बाई कटे? के फूलवंती बाई कटे? महलां में बाई। तो के आहा। तो के तो के मैं बटे खोड़िया मंदिर में देखी। राजा ने आई री, तलवार बारे काढ़ी। के डोबा याकरो एका पाड़े पर लू। कम बात करे तुम? तो के मैं मारे ओंखों ती देखी। तो के नी हुई बटे तो, तो के साहब मारो गळो परो बाड़जू। अरे। पक्को? के पक्को। अमे राजा रथ में सड़िया। अठीने जो अटेले कवर विचार कीधु। अमे राजा थोड़ी देर में अठे आवता ही भाई। अबे ओपो नी मारी ने फूलवंती नी मारी। हाँ। अमे कीकर करो? जरा एक गुआळ जी ऊभो तो, वणने एक मोर दीदी, आन वणने कियो, गाम बारे एक माजिया रो घर है के, वण घर लारे जाइन तू अतरो परो केजे के भाई, मूं खोड़िया मंदिर में गान खोदिए पकड़ना है, जको कोई बारू होतो आवजो। ठीक है। अमे आ जको वो आदमी आवता नी हेलो कीधो, डोकरी रे घर लारे आवे, अरे। के भाई खोड़िया मंदिर में गान खोदिए पकड़ना है, जको कोई बारू होतो जाजू। के बतके मास हूतो तो उनके जागू। अरे कि ओ हो, गजब तो भुआ परो। ए भुआ, ए भुआ, हाँ? थारे के पेटी में कोई नवा कपड़ा है? अरे। बेस बीजो वे तो लावे न बारे। ना, थारे दीकरी में हाथे मेल। अमे बतके मासी पेरी बेर रा गाबा। आन वण डोकरी री छोकरी ने पेराया नवा गाबा। अमे बे बेरा वणता ही, थाळियों लेता ही, आन दे खोड़िया मंदिर में। मंदिर माथे पहुंची, जातरा तड़ा मनकों री भीड़ लगी इयो। नाकाबंदी लगी। अरे। अमे नी तो कणी मंदिर में आवा दिए, नी मंदिर में ती कणी बारे जावा दिए। कि भाई राजा आवे जाड़े मंदिर रे आड़ो ताळो खले कोनी। अमे बतके मास आन वण डोकरी री सोकरी, भाई थाळियों ले लेन ऊभी, कणवारियों ने कियो कि भाई मने मंदिर में जावा दो, न मने दर्शन करवा दो। तो कि भाई राजा नी आवे जाड़े मंदिर रो ताळो खले कोनी। अरे के राजा तो केटी कदे आवी, तो मारे तो जोन आई उड़ी बैठी बी बहनों रे। तो अरे। मारे वो रीति रिवाज है, जो कि पहला दर्शन करो न पछे में बी बहनों जाइन सवरी सड़ो। इयो को इमरजेंसी के इमरजेंसी। अमे खोली तो के इयो तो भाई विश्वास कोनी। तो के मैं बे जाऊं ने बे री बे बारे आवो, बे हाथे तीजी आवे तो मने फिर मारजो। तो के ठीक है। अमे बे गी में बतके मास ने वा डोकरी सोकरी, भाई म्हे गिया। अरे। म्हे जातो ही ने जको फटाफट बदके मास कपड़ा उतारिया। उतारतो ही फूलवंती बाई ने पहराया। अरे। पहरातो ही थाली पकड़ी हाथ में। डोकरी री छोकरी ने फूलवंती बाई ने कियो, हमें थे बे निकलो फटाफट राती बारे। हमें बे गी न बे री बे बारे आई। आन अठीने है जको हटेलो कवर, तो बदके मास है जको गाबा हता जको बाळिया खुद रे। बाळतो ही ने है जको पाणी है जको सोपड़ी, हैंगटी। हमें ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करे। हमें राजा आया, वो आदमी हाथे आयो। हमें भाई मंदिर आडो खोलो, राजा कियो, खोलो। अरे। खोलियो। आदमी ने कियो, अगर मारी फूलवंती अठे नी हुई, हाँ। तो थारो यहाँ करो आज एका पाड़े। ठीक है। खोलियो आडो। अरे। बाळियो जी तो में बे बाबा बैठा। अबे पण आदमी ने राजा पूछियो, बोल भाई, कठे मारी फूलवंती अठे? तो के साहब, मैं मारे आंखों थी देखी थी, मारे हाथों में आडो दीधो तो ताळो। अरे। और मारे हाथों में पासो खोलियो। ए बे बाबा कठा थी आई हमें? हाँ। हमें राजा कियो भाई, हमें वे जा तैयार, थारो यहाँ करो एका पाड़े। अरे। तो के फूलवंती बाई पासा अठे बोलावो, तो गोळो तपाड़ो। अगर थारी फूलवंती बाई सती हुई, अरे। तो के हाजी रही। हाँ, अगर सती नी हुई, तो बळन भस्म हुई। हाँ। इयो, हाँ। हमें राजा है जो बोलाई फूलवंती बाई ने पासी। पासी बोलाई ने गोळो तपाड़ियो। अरे। हमें के हाथ देरावो, देरावो हाथ के थारी फूलवंती बाई ने। फूलवंती बाई ने के फूलवंती, हाथ दे गोळा रे, राजा कियो। हमें बदके मास हटेला कवर ने कियो। हमें के परी बाळ है ने तो हमें के जाइन थू हाथ दे ना आवरो फूलवंती री। इयो, हाँ, ठीक है। हमें आ जको अवळे अवळे गियो। जातो ने आ देखे पे बाळे भोळे कन्या ने क्यों परेशान करो रे, क्यों बाळो रे। अतरो केन पासो आवे न तो जठे वो बैठो। हमें फूलवंती बाई आ जको फाट बोली, अण बाबा सवाई मारे कणी थी बीजे धणी हाथ दीधो वे, तो के मो बळन भस्म परी वेजो, नी तो हाजी रीजो। हाथ दीधो कोई कोनी दियो। अरे। एक हटेला कवर ही हाथ दीधो तो। बीजे तो कणी हाथ दीधो ही कोनी। हमें राजा कियो वण आदमी ने, हमें भाई वे जा तैयार। चलो पण न तो बोर्ड को एका पाड़े। अरे। हमें आ जको पासा घरे गिया। घरे जाइन बैठा। हमें भाई, बदके मास कियो हटेला कवर ने। हमें भाई बैठा पार नी पड़े। के तो के हमें के लेन हालो फूलवंती ने जको बात करो। नी तो अठा रो राजा खराब घणो है। तो के हमें कीकर करो? तो के आज भरे हेवरो गूंथे री। अरे। तो के लखो सीटी, के लखी सीटी। ए पासो खोलियो जाता ने पाड़ियो। ए भुआ थारे पाड़ियो खुलियो। तो के बेटा बोदे ना आवो। अरे। तो के माँ भुआ माने पेंटा वाळा पुटिया वाळा देखे जो भड़की जी। हमें वा डोकरी पासो गी पाड़ियो बोदवा जदरे वा सीटी पासी घाली भी हेवरा रे में। हाँ। हमें वा डोकरी है जो पासी वठे हेवरो तोलवा गी फूलवंती बाई ने मेलों में। बंधन बाळे जे तो बंधन फूलवंती बाई तो ऊंसी नी आवे। हमें डोकरी आप माथे सड़ी, डालको ई मेलियो, तो ही ऊंसी नी आवे। हेवरो फलडियो फूलवंती बाई। अरे। बाळियो सीटी पड़ी, पड़तो ने जको डोकरी रा बाल खोलिया, खोलतो ने धके सोटी कीधी, आन पूरा शरीर रे जको जंटिया भाई है। जातो ने के थारे घर में वे बे छोकरा है के, के हाँ, ठोके ने बे ने बारे परा काढ़ जी। ठीक है। डोकरी आई बेटा काळ जाळ बूढ़ी। अरे। थोरो हथरवाड़ो परो पड़े रे, थोरो भतीजा बणे नटे आया ने। मारे थे आया बूढ़ी है, मारे कोई नुकसान ही नुकसान भी। अरे। बयान काढ़िए बारे। आ डोकरी आज यूं कीकर करे? तो के था वाली लाड़ी ना हवाल कीधे। तो के फूलवंती तो बोने परणी जो फूलवंती तो बंटी घणी। अरे। अरे के बंटी सादी आन कोई हजमे थू। के ओहो। तो के आ धके सोटी कीधी है के, जको तो मंगाई हेतरी। ए जंटिया भाया है के, जको मंगाई गो। जको, अरे। मेल रे लारे वेन सड़न फूलवंती नीसी लावणी है। हाँ। इयो, के हाँ, लाई गो न लाई हेतरी। हमें मेल रे लारे वेन सड़िया ऊंसा। फूलवंती बाई ने उतारी हेतरी, हेतरी नीसी। सड़िया घोड़ा रे माथे। अरे। तो बात नी मोने। कीधो घोड़ो पादरो जको होरा रेजो। दे आपरा देश में आया, सात समुद्र पार फूलवंती बाई लेन आपरा देश में परा आया। तो धन्यवाद सा, आ बात अच्छी लागे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने थे सब्सक्राइब करजो, भूल चूक गलती माफ करजो। धन्यवाद सा।